जोहार छत्तीसगढ़। आज हमन आए हन परसदा गांव में, जिहां नंदन कंपनी के जो विरोध होवत रहिस हे, ये उही कंपनी हरे, नंदन कंपनी, जेन बिना ग्राम सभा अनुमोदन के फर्जी एनओसी से चालू करे गए, ये उही कंपनी हरे नंदन। अउ एकर बाजू में हे दे महिंद्रा, जेन हमन खारून दाई बचाओ यात्रा चालू करे रहे हन। जस्ट ये नंदन स्टील के बाजू में जो महिंद्रा हवय, ये देख रहे हैं, इही पानी दे जात वहाँ से, सुंगेरा गांव से, जेकर बर हमन हा 1 जून से 5 जून तक के खारून दाई बचाओ यात्रा कर रहे हैं। ये एकरे बर हरे, जे ही फर्जी तरीका से पानी देवत हे। अउ ओखरे बाजू में एक ठऊ हे, बर्बादी के जड़ ये दे, ये plant hi tech power limited, hi tech iron company हरे, ये हरे। अब तीन ठो कंपनी में हवय, नंदन, हाईटेक अउ महिंद्रा। ये इही मन ला पानी दे बर खारून दाई के जो एमन हा ओकर दोहन करत रहिस हे, तेन इही प्लांट मन हरे। अउ ये नंदन हरे, जेकर बर फर्जी एनओसी के अभी जो मुद्दा चलत रहिस हे, गांव वाले मन हा पूरा जबर आंदोलन के तैयारी में रहिस हे, यही हरे। जोहार। मतलब बोलना है, बात करने का यही रखना है। जोहार छत्तीसगढ़। आज हमन हा रायपुर जिला के तिल्दा ब्लॉक ग्राम पंचायत परसदा म आए हन। अउ परसदा में बहुत बड़े विकराल समस्या आहे। ये समस्या ल जानबो, काबर कि ये ह जोन बीमारी हे, 4-5 साल से लड़ाई चलत आवत हे। अउ 2019 में यहाँ एक कंपनी ला फर्जी तरीके से एनओसी दे गे रहिसे, ओकर बाद वो कैंसिल भी हो गए। लेकिन उद्योगपति मन ह अपन साठगांठ दिमाग लगा के फेर 2023 में फर्जी तरीका से चालू करे हे अउ 1.5 साल से चलत आवत हे। अउ का मामला हे, का बात हे, एला जानबो। हमर बीच ग्राम पंचायत परसदा के सरपंच हेबे, एकर से बातचीत करबो। का नाम है महोदय आपके का? मोर मेघनाथ मार्कंडे, ग्राम पंचायत परसदा के सरपंच। तो ये जोन उद्योग वाला जोन मामला चलत हे, आप मन के आंदोलन भी चालू हो हे, तो का बात हे? ये हा बिना ग्राम सभा के एनओसी ले हे अउ कोई जनता ला भी पता नहीं है। ये 15 अगस्त के हमन ग्राम सभा लेबो इसे करके सचिव बोले हन अउ सरपंच ला, तो वो हा मना कर दिस। ओकर बाद सचिव हा हमर गांव से गिस, तेन हा दोबारा वापस आए नहीं है। ओकर बाद 2 दिन बाद सचिव आके ग्राम पंचायत परसदा में, अउ आए भी नहीं है वो हा, लेकिन वो हा बाहर में ग्राम सभा लिस हे अउ बाहर में लेके वो हा ग्राम सभा में लेहन के दिखावत हे, वो फर्जी है। अउ ओकर विरोध में हमन ये दे कंपनी देखत हव, ये नंदन हरे, ये हरे परसदा गांव हवय। अउ इही कंपनी हरे जेन फर्जी एनओसी लेके कंपनी निर्माण करत हे अउ चालू घलो कर रहे हे। इही कंपनी के अभी विरोध करत हे ग्राम परसदा के एक एक जनता मन। अउ हमन ला बिल्कुल कंपनी नहीं चाहिए, इसे कि विरोध में हवय, काबर के अभी जो सरपंच के तेन बिल्कुल सपोर्ट में हे, फुल सपोर्ट करत हे गांव वाले मन के कि वाकई में हमर गांव ल बर्बाद कर दिही, हमर गांव बिल्कुल नहीं बाची, हमर खेती किसानी ल पूरा एमन उजाड़ के रख दिही। तेकर बर जबरदस्त आंदोलन एमन ह करे रहिस हे अनिश्चितकालीन। छत्तीसगढ़ महतारी की जय। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। मोर नाम तेजराम देवांगन है अउ मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना के समर्थित पार्टी जोहार छत्तीसगढ़ पार्टी के तिल्दा खंड के अध्यक्ष हरव। अउ आज हमन आए हन ये परसदा गांव, जिहां एक ठो कंपनी अभी खुले हे, लेकिन ये कंपनी विवादित भी हवय, काबर कि शासन प्रशासन के मिलीभगत से अउ ये पंचायत से, पंचायती राज अधिनियम के पालन ना करके फर्जी तरीके से एनओसी दे के ये कंपनी ला अभी खोले जावत हे। अउ एकर ये गांव के जो भुइयां हवय, चरागन के भुइयां, जिहां यहाँ के मवेशी मन ह चारा वारा चरथे, तेन 30 एकड़ भुइयां ला भी कब्जा करके ये कंपनी ला संचालित करे गे हे। त यहाँ के गाय गरवा मन का करही, चरागन के भुइयां ला ऐसे कब्जा करके कंपनी खोले जात हे। अउ साथ साथ में ये देखो बगल में पूरा भुइयां हवय, खेती के भुइयां, जिहाँ खेती किसानी होथे, त एला खेती किसानी में भी बहुत प्रभावित होवत हे, काबर कि कंपनी के पूरा प्रदूषित हवा है, यही खेती खार में जावत हे, फसल ला नुकसान होवत हे। तो यही हम चाहथन कि हमर किसान